अगर रौरा चिंतित बानी काहे कि जाड़ा रौरा त्वचा के सूखा रहल बा, चिंता मत करी। यह जाड़ा के स्किन केयर रूटीन बा जवना से आपके त्वचा के पूरा सीजन मुलायम, हाइड्रेटेड अवुरी चमकदार राखल आसान हो जाई। जाड़ा के असर हमनी के त्वचा पर काहे पड़ेला? जाड़ा में तापमान में गिरावट अवुरी कम नमी के चलते त्वचा के नमी के बरकरार राखल मुश्किल हो जाला। सूखा ठंडा हवा के चलते रूखी अवुरी खुजली वाला त्वचा सूखल हवा त्वचा से नमी खींच लेवेले, जवना के चलते त्वचा सूख जाला। होंठ में दरार नमी के कमी से होंठ आसानी से दरार हो जाला। झुर्रिया आ महीन रेखा अधिका लौके लागल, निर्जलीकरण से महीन रेखा आ झुर्री आवेला। चूँकि हमनी के जाड़ा से बाच नहीं खी सकत, ऐसे हमनी के त्वचा के स्वस्थ राखे खाती जाड़ा के कुछ आसान स्किन केयर टिप्स के पालन कईल जरूरी बा। जाड़ा के साधारण स्किन केयर टिप्स। 1. आपन त्वचा के रक्षा करी। गर्म कपड़ा पहनी। ठंडा मौसम में सीमित त्वचा के ही उजागर करी। अपना त्वचा के ढके खातिर टोपी, दस्ताना अवुरी दुपट्टा के इस्तेमाल करी। लिप बाम लगाई। एगो बढ़िया लिप बाम से अपना होंठ के नमी मुलायम अवुरी हाइड्रेटेड राखी। 2. आपन स्किन केयर रूटीन समायोजित करी। गर्मी के सब स्किन केयर उत्पाद जाड़ा में एक ही नहन काम ना करेला। बेहतर हाइड्रेशन खातिर हल्का लोशन से मोट क्रीम में बदल ली। अल्फा भा बीटा हाइड्रोक्सी एसिड वाला उत्पाद के इस्तेमाल से बची। 3. नमी के अनुकूल माहौल बनाई। हीटर के इस्तेमाल कम करी। हीटर के जगह स्वेटर अवुरी कंबल पहनी ताकि हवा में नमी बनल रहे। ह्यूमिडिफायर के इस्तेमाल करी। ऐसे आपके त्वचा के हाइड्रेटेड होखे में मदद मिली। 4. आपन त्वचा के हाइड्रेट करी। बार बार मॉइस्चराइजर लगाई। हाथ भा चेहरा धोवे के ठीक बाद मॉइस्चराइजर लगाई। क्रीम भा मरहम के इस्तेमाल करी। जाड़ा में रूखी त्वचा खातिर लोशन से बेहतर काम करेला। गर्म पानी के इस्तेमाल करी। नहाए भा धोवे खातिर बहुत गर्म पानी से बची, काहे कि एकरा से आपके त्वचा सूख सकता। एकरा बदले गर्म पानी के इस्तेमाल करी। कोमल कपड़ा धोवे के उत्पाद के इस्तेमाल करी। जलन से बचे खातिर सुगंध मुक्त कपड़ा धोवे के डिटर्जेंट चुनी। अगर आपके त्वचा अभी भी बहुत सूखल चाहे चिड़ महसूस होता तो हमनी के सलाह बा कि आप त्वचा विशेषज्ञ से बात करी। गरम रही। अपना त्वचा के देखभाल करी। आ जाड़ा के मौसम के मजा ली।